दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं कि तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कौन है ये लोग? गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव किहिस। दोनों में झगरा होगे, माता मन झगरा होथे, तेला फोरथे, रट रट ले। अब इही मन सके, हमर पिराथे नहीं सके। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अभी मन तो 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटे, अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। वो मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, हटाव ना। पार्वती कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, हे नहीं, ना झगरा होतिस नहीं। एक ठन अउ बात हे महाराज, ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती करत हस, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। शिव जी कथे, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना तो बेंदरा मुड़ी, त का मुड़ी? कथे, तोर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कथे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, "अई त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए हे दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्रॉप।" शिव जी कथे, "तू सत्य कहती पार्वती, राम नाम अमृत पान करे हंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कहे लगे, "महाराज, ते मोला मया नी करस, तब तो मोला मरही बना देहा, अगर मया करते त महू ल अमर बना देते।" शिव जी कथे, "पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा, अब मांगही त देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों मालिक, अब तो मोला, हे नी, राम नाम के मंत्र दे दे। तब शिव जी रामचरित मानस ला पार्वती कर रखे हे। तब रामचरित मानस ला पार्वती कर रखे हे। पार्वती कथे, हे नी, हाँ, एक ठन जीवन में दुख हे महाराज, ते तो परम त्यागी आस, ना तोला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे। हम 10-10 साल हो गे घूमत हन, हे नी, वो खोर रम जाथन, उहाँ पानी चुहथे, वो खोर रम जाथन, सलसल पलपल सांप डेड़ू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलड़ी, सांप के का कमी कैलाश में? किसे? त कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कैसे समय बितात हन, तेला हम जान। शिव जी कहे लगे, पार्वती, ये बर रुख के खाल्हे महंती बने हे वो, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये गृहस्थी हे नी, बड़ा कष्ट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? कते हरे वो ठेस तो ला ठेकली ला। उसने सिखो हे तोर दादा। नान चन हे ते सीटी मारत हे। ए हे, रहा नहीं जाता। अब वो जवान होय कोन जनी काय काय ल मारही ते। हरामी हो बेटा। काकर लइका वो अनाउंस करो का? घर में जाके तोर सीटी बजाही तोर दादा ता। देख ले, आजकल के लइका मन एडवांस हो गे हे गौगा। ओतका बड़ में हमन सियान मन कर, हमन मन के, हे नी, मुंह नी खुले। अब ये चार झन में सीटी मारत हे ठेकली। ये काकर लइका ठेकली, ते मन ठेसू हो घर में जाके। अभी मजा आएगा ना भिड़ू। चुप, गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करत। हल्ला, ए दारी मत बजाबे, ए दारी छोड़ दे तो नहीं तो खड़े करहूं ए दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज परम त्यागी, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कैसे? शिव जी कहे लगे, पार्वती, ये घर कुरिया चकलस में झन रा, बड़े बड़े गिरस्ती मन मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये में तृष्णा हे, एक ठन बनाबे तब कई ठन के अउ तृष्णा होथे। ये बर रुख के खाल्हे महंती बने पार्वती। शिव जी कहे लगे, तोला ठंडा लागे, घाम लागे, हम नारी जात कैसे समय बिताथन तेला हम जानबो। कैसे? कम से कम एक ठन तो रंधनी खोली बना देवो, अउ नी बना त मैं नी रहूं कैलाश में, मैं मइके भागत हों किस। शिव जी कथे, भागबे त भाग। ओ भाई, मारो, मुझे मारो। फेर नी बनाओं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कपड़ा लत्ता जोर डारिस ददा, अब पार्वती जोर के रेंगे ल धरिस नी, शिव जी देखिस, अरे बड़ डारा। छे-छे डलिया गिरथे ल कोन बहारही? नारी रथे ते घर ह सुहाथे। ये जब ले पार्वती आहे, तब ले कैलाश ह सुंदर दिखत हे। नी त इहाँ डारा ल कोन बहिरइया पाते? हे नी? ये कैलाश ला साफ सफाई कोन करतिस? जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अउ आदि शक्ति जिहाँ निवास हे, वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये चल दिही ते कैलाश ला कोन पूछही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? शिव जी कथे, पार्वती, आ, आ बनवाबो आ। कथे, अभी दिन के बुड़त ले बना तब तो रुकहूं मैं। हाँ, अरे वो दिन के बुड़त ले कते मिस्त्री बनही वो? कथे, हव, तोर हव, हव, देख डारे। बर बिहाव करके नाने आंखी मूंद देते 10 साल बीत गे, हे नी? अउ घर बनवाहूं कबे ते कोन जनी के साल बीतही। अभी दिन के बुड़त ले बना। हाँ, वो बनवा दो, जानत हंव तोर एक ठन बइला हे, तेमे जोड़ी भरे नइ सकत हस, हे नी? एके ठन के एके ठन बइला हे, कम से कम जोड़ी त भर लेते, त जोड़ी नइ भरे त घर ल कइसे बनाबे? अरे दिन के बुड़त ले बनाबे तब रुकहूं। शिव जी कथे, ले आ, उसने मिस्त्री व्यवस्था करबो, आ। तब तो पार्वती आइस, अउ पार्वती आइस अउ कहे लग गे, दिन के बुड़त ले बना। शिव जी कथे, अरे वीरभद्र। कथे, काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे, जे दिन के बुड़त ले घर बना दे, भवन बना दे? वीरभद्र कथे, मृत्यु लोक के नइ बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी ल जीत देथे एक दिन। वो नपई जोगई एक दिन के। वो राख मार, चूना मार, कालम गड्ढा कोड़, बस एक दिन में उच्च हो जाही, त वो कहाँ घर बनही महाराज? त कहाँ के मिस्त्री? कथे देवलोक के विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे देव शिल्पी विश्वकर्मा ल बलाबो महाराज, वो जतका मिस्त्री हे तेकर सबके बड़े बबा हे। ओला लेबर लागे, ना ईंटा गिट्टी लागे, वो एके झन कालम गड्ढा कोड़थे, एके झन बनाथे। हे नी, अउ सोच दिस ते बन गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो विश्वकर्मा ल पुकारे लग गे। शिव जी महाराज विश्वकर्मा ल याद करे लग गे, विश्वकर्मा, देव शिल्पी विश्वकर्मा देव। सुंदर विश्वकर्मा प्रकट हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव। आव, आव विश्वकर्मा। काबर बलाय महाराज? कथे जा तोर माता जी बताही पार्वती। हाँ, पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा। प्रणाम माँ। कथे आ बेटा विश्वकर्मा। कइसे? देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, न एला प्यास लागे। तब कइसे? एक ठन तो रंधनी खोली बना देते गा। अइसे किहिस नी, विश्वकर्मा कथे, हे भगवान, दुनिया ल इही देने वाली हे, जगत जननी हे। अब आज एकरे बर महल बनाय ल कहत हे, त का के महल बनांव? विश्वकर्मा सोचत हे। सुंदर, विश्वकर्मा हाथ ल अइसे करिस दादा, भई वो देव शिल्पी हे, विश्वकर्मा महाराज हाथ ल अइसे करे हे, एक दो थ्री, 50 डोमरी कहे, कइसे? अउ देवता मन अइसने करथे, हाँ, त इहाँ ल फोकस निकलथे देवता मन के, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे वो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा महाराज महल बनाय लग गे, रंधनी खोली दादा सोने सोन के, गैस सिलेंडर फिटिंग सब पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, माँ, ए दे रंधनी खोली बन गे, त ऊंचे सुतबो परबो थोरे बेटा, कम से कम बेडरूम बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुई दुआ बेडरूम बना दिस दादा। हाँ, उहाँ त दुई दुआ थोरे रबो गा। अउ लोग लइका हे तेकर बर बना, ओकर बर बना दिस। शिवरात्रि बर भूत परेत मन आथे बेटा, रुख रई म परे रथे रे, ओकरो बर हाल बना दे, उंकर बर बड़े जान। देवता मन आथे, उंकर बर सिंहासन वाला बना दे, उंकर बर बड़े जान। हाँ, भूत परेत बर बन गे। हाँ, डबल मंजिल हो गे। एक काम अउ कर, सांप डेढ़ बर ऊपर में बना दे, दोकहा मन चघे रही उधर। ऊपर में सांप डेढ़ बर भिंभोरा वाला, तरी में बघवा, हे नी, बइला, इकर मन बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश में दू झन हे, अब देखबे सतखंडा महल बन गे दादा, सोने सोन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कथे, जा दाई, देखबे किहिस गा, वो खोली म जाय, आई, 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 वो खोली म जाय, कपाट ल पेले, टें कहि कइसे। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे। लकड़ी वाला कपाट हे, अउ टीपा वाला तीन किसम के, ची, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नइ जानतेन, वहाँ देवभोग धार कीर्तन में गेन गा। अब देवभोग राज में गे रहन कीर्तन में, रात के कीर्तन होइस तहन बिहनिया बलइस ओ। हाँ। चल महाराज, हमरो घर चाहा पी लूहू कथे। अब चल भई, अब जंगल राज के बात, आप बाबा लकड़ी ल जेरा बांधे हे अउ टीपा खइरपा लगा दे रहा हे। ए मन खुसर गे, अब मैं खुसरहूं केहेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। आन महाराज कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। तो टीपा म पालिश में लिख दे रहा हे वो घर वाला, का लिखे हे, मैं टीपा का कपाट हूँ। हव। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखाय रहा। अउ सही में खुसरे बर पेलेंव, पहिली पेलेंव चीं करिस, अउ दबाएंव पों, छोड़ देंव भड़ांग। ए ददा रे, मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहे। अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे अइसे लकड़ी वाला। वो तो सोन के भवन हे। कइसे? खोलिस कपाट ल पार्वती के मन तृष्णा बढ़ गे। आई, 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 सोन के महल ह बनही त नानमुन बात हे। ए दतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो मर्डर होथे। कइसे? नानचन सोन चांदी पहिर डारही, त माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही, अउ खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे, अइसे, एला देखही कही। हमर गांव में, तुमन ल नइ कहंव दाई हो, हमर गांव डहर कहा, अइसे, एला देखही कही। पानी जाही तउ हलाथे अइसे, ए हालही कही। अई कतका के आ, तोर झुमका नवा हे, वो काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे। त आगी लगत हे, तेला जानत हस त कार पहिरे हे ते। त कोई भी चीज ला लेत हो ना, त ओला समर्पण कर दे भगवान में जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा सुने हो ना, स्वर्ण म काकर निवास हे? कलयुग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जे चीज में दरिद्रता से हमन ग्रहण करबो ना, ओमे कलयुग के निवास रथे। हाँ, परीक्षित कहे लगे कलयुग ल, ए कलयुग, ए मोर राज से ते बाहर जा। कथे मोर जुग हे महाराज, हे नी? सतजुग, द्वापर, त्रेता, कलयुग जइसे बने हे, तीन जुग मन अपन समय में रहिन, तइसने महूं आए हंव। अब ये मोरे समय में ते राजा बने, तेल मैं का करहूं भाई? लेकिन मैं तो जुग हंव, अब मोला तो रहना हे। हाँ, अब ते मोला खेदबे त कइसे बनी? हे नी, ते राजा, अब मैं तोर प्रजा हंव, त महूं ल चलाबे त तो गा। तब चार जगह बताइस ओला, अइसे अइसे जगह में रबे, कहाँ? जिहाँ झगरा होही तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कस के मारपीट होथे तेकर रबे। हाँ, अउ दूसरा जगह जेकर मन पीही, हाँ, तेकर रबे। ओ भाई, मारो, मुझे मारो। हाँ, अउ तीसरा जगह जेकर बोकरा पूजही तेकर रबे। कठिन वाला करा। हाँ, ओकर रबे, हिंसा होथे, मर्डर होथे, ओकर रबे। अउ कथे वेश्यागामी, जे चरित्र ला हीनता रही, चरित्र के हीन करही, ओकरे कर रबे, चार जगह। अइसे किहिस गा, त एको ठन तो बने जगह ल बताते गा। ये चारों जगह त रद्दी जगह हे, मारपीट जगह म रद्दी च हे, मर्डर होथे त रद्दी।